सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बर्बाद कइलू हो तू आबाद भइलू हो, बर्बाद कइलू हो तू आबाद भइलू हो। तोरा तनी ना बुझाइल बेरहम हो, सपेटल में भर्ती बानी हम। तोरा तनी ना बुझाइल बेरहम हो, सपेटल में भर्ती बानी हम। बर्बाद कइलू हो तू आबाद भइलू। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। कम हो सपेटल में भर्ती बानी हम। तोरा तनी ना बुझाइल बेरहम हो, सपेटल में भर्ती बानी हम। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राइटर के बिहारी बोला का करी, राहुल राजधानी है हो कैसे मोरी। राइटर के बिहारी बोला का करी, राहुल राजधानी है हो कैसे मोरी। और जितारो